Join Stella Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparation. Register today for Stellar Talent Search exam. Admissions are open for repeaters medical batch for NEET 2021. गोवा ह्यूमन रिसोर्स डेव्हलपमेंटाची ऍडव्हर्टाइजमेंट आयल्या 750 पोस्टा खातीर। ऍडव्हर्टाइजमेंट आज पब्लिश जाल्या, पण ताजी ऍप्लिकेशनां 12 फेब्रुवारीच्यान अवेलेबल आसा म्हणून त्यांनी जाहीर केला। पब्लिश करता तुम्ही 18 तारखेक आणि ऍप्लिकेशन्स अवेलेबल करता 12 तारखेच्यान। हे जॉब ऑलरेडी त्यांच्यानी ठरयला आसतले की अमक्याक हे जॉब दिवपाचे म्हणून, आणि त्यांना पयली ऍप्लिकेशनां अवेलेबल करून तुम्ही वचून डिपार्टमेंटान घेया म्हणून सांगल्या। नाव ह्यूमन रिसोर्स डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन आसा, तुम्ही ही ऍडव्हर्टाइजमेंट रिलीज करता आसतना थंय एक महत्वाचो मुद्दो घालून आणि तो म्हटल्यार कोंकणी एसेन्शियल। प्रमोद बाब जर महाराष्ट्रातल्या लोकांक गोंयांत हाडून नोकरी दिवपाक सोदता जाल्यार आमी हेजो खर विरोध करतले, आणि त्याच खातीर ह्यूमन रिसोर्स डेव्हलपमेंट कॉर्पोरेशनान परत एकदा सांगता 7 दिसां भितर कोंकणी ही एसेन्शियलान घाला आणि ऍडव्हर्टाइजमेंट परत काढा।